जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में स्वागत हे। तो आज हमर घर बनात हे टमाटर के साग, नई बनात हे, एला बनावत हे। बाजार ला लाए हे, पूरा काला काला लाए हवे दे पापा ह, हैं? इहीच ला लाए हवे पूरा। ये मंगाए हवे माता राम हे, एकर फेवरेट हे, त दार म बनाबो इसे कहिके। ते खाली मसरी मसरी के पूरा परेशान करके रख दे हवे। मिठाथे मसरी हे। हमर रंधनिया जेल कहिथन बाई, तेन ह रांधथे बिचारी ह। कइसे? हैं? देखत हे एकर मुँह कान ला संगवारी हो, सो के उठे, मुँह ला नी धोए, चीपर तक के लटके हे, तइसे लगत हवय। का खोजत हस फ्रिज में त फेर वो? चुकंदर खाही संगवारी हो, एकर शरीर थोड़ा एहे हो गे हे, खून के कमी हे। का हे तोर खून के नाम? बी पॉजिटिव संगवारी हो, डी पॉजिटिव संगवारी हो। एला खून के कमी हे, एला खून जरूर देहा तुमन ह। हैं, ए चुकंदर लाए हे दे पापा ह, हैं, चुकंदर ला खाही अबे ह। त संगवारी हो, मैं हे दे भाजी पूरा रांध रहे हूँ, लेकिन नोनी ल पाए रहे हूँ, त ठीक से खोवाए नहीं हे। ए दिखात हूँ। ए का भाजी, कमेंट करके बताहू, मैं नहीं बताऊँ का भाजी तेला। अउ मस्त खोवत हे एला। अउ चटनी नहीं बनाए के ही, अउ चटनी बनाए लगही। हाँ गा, चटनियो बनाहा गा। ओ, इसने पिसी मिर्चा के, पिसी मिर्चा ला। उसने महू खाहूँ। चलो संगवारी हो, हमर भाजी साग ते बन के तैयार हो गे। अब हमन ह एला खाबो। पहिन ना, कोई भी साड़ी ल पहिन ना, अच्छा आवत, इसने हल्का साड़ी ल पहिन। इमन ल तो पहिन डरे हस दे लाल मन लउका, इहीच मन तो साड़ी च हे। हाँ, पहिन ले। संगवारी हे, कुछ नया कहात हे, देखत हे। अतका कन साड़ी हे, ओकर बावजूद भी कतका कहिथे ह कि मोर करा साड़ी नहीं हे, ये नहीं हे, वो नहीं हे, परेशान करके रख देथे। ये पूरा देखत हे ला। हैं? तो उहीच ला का पहिनी? जब नई आवे सिले ल त मत सिल बिना मतलब के वो, समझ गेच? संगवारी हो, देखत हो, नई सिले ल जानत हे, तबो ले गदरी ल सिलत हे। अब ऐसे डिसा के रख दे, बिना नहाए खोरे नहीं हे अभी। हैं? फेर अतका गर्मी में ओकर बावजूद भी एला सिलना जरूरी हे। एला मत लेगे, एकर कोई काम नहीं हे, दिन भर सोवत रहिथच, हैं? मत लेगे एला गाँव, का का? परेशान करके रख दे हवय। त जा ओती कोन आए हे देखबे। संगवारी हे, देखत, ऊँ करत हे, हैं? अरे पंचायत ला खतम कर, जा न ते ओती ला सा, ओ जग माड़े खटिया म। हैं? खुद नहीं ला सका, के दे तो बेटी? के दे ना? जा जल्दी जा। मौसम ला देखे थी, पानी गिरने वाला हवय ती। घुसरे हो घर म, का चीज बर तेल तुमन जानव। संगवारी हो, देखा हे दे, इहू ल रखे हे दे सामने म। मिर्चा ल सुखोय हे कि मौसम ह अषाढ़ लग गे कहिथे, तबो ले एको दिन हमर गांव म पानी नइ गिरत हे। हमर नदिया शिवनाथ नदी पूरा सुखा गे हवय। एती चुका दे खेती, अतका पानी गिरही आज, पूछ मत जादा। अतका एहे हे, मैं तहे जात हस खेत ओती। देखा मौसम कइसना हे, हैं? का चीज हे? अउ हवा चालू हो जाही त आगी ल थाम डरबे। अउ काकरो एहे उहे आगी लगा दिही त। हाँ, जा त लगा, बाद में मोला मत कहि देबे तैं ह, ऐसे हो गे, वैसे हो गे। त अब लाइट देखे, अब कैसे आ गे हे मेरा, हैं? पूरा डाटा ल हुर डरे हे, हैं? का चीज? हैं? चल, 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 तहूँ चल, तहूँ भी कर देते। बिना मतलब के तपत पाला हे कि एक बिचारी के चुंदी मुड़ी नींदत हे। हैं? काय चुकू तोर जबरन? कैसे? काबर तपत हस? ले, ले। अतका एहम काबर भपकम रांधत हस ओ? सुग्घर बाहर म नी रांधते, ओतका अच्छा। हैं? त? त जान रहे, मैं हिज्जक जलाए होई के। त? नहीं जलाए, मैं ऊपर रांधे। काली इतना चल तो झोले में भर के लाए। जब सब चीज तैं डिसाइड कर डरिथस, दे साग रांधना है, ऐसे रांधना है, तो पूछथस काबर किथंव मैं ह? हैं? त? वो नहीं कहा था। ए, अंदर में भर के ला सादा झोला, पापा। वो नहीं धर के पूरा उन सब जो कुछ सामान है। वही तो कहा। हाँ। चलो तुम लोग अंदर, बाहर में मत रहना है, ठंड लगता है। मिर्चा कब के सुखाए माड़े हे, अब कुंदरू बना के कोचई नहीं पुरही गा ओतका समय ला। त का मतलब के सब चीज ला डिसाइड कर डरिथस, पूछे मत करे कर। त देख, मैं रांधहूँ ऐसे कहीं सोच रहा हूँ, लेकिन एला मैं मारहूँ ऐसे कहीं। काबर मारत हस तो? जिया थे सब दे। अब मार के, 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 मार के। त संगवारी हो, कमेंट करके बताहू कि मैं का नीछत हूँ और कौन ला इसने नीछथे, का जीते तेन ला। का जीते, मन जान दे, मैं नीछत हूँ। मैं का जाना रे भाई, तैं जानबे का नीछत हस, का करत हस तेला। ये बहुत गली घूमे ल सीख गया आजकल, चुकंदर बेकार हे। कैसे हग्गू कर दे हस मोर ऊपर वो? कैसे हग्गू कर दे हस तेला बता, एती, एती देख, एती। हग्गू कौन किहिस करे ले? ना ही, ही चा अभी खुर्ची ल मोला साफ करना है, चुकू हग दे ही म। जा, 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 जा। दौड़, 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 दौड़। वो शांत दिमाग से बनाती त का होतिस? त एला ऐसे बनाही देखबे न त भुंजिया, भुंजिया के एक कन त झोर बर तरस जबे। कैसे जी महोदय? आय? अब थोड़किन बात के देबे त गुस्सा जाथे, एला थोड़ा बहाना चाहिए, "नी रांधव, नी खावा," ऐसे कहिके। तोला, तोला। बस वही चीज ताय संगवारी हो। तोला काय बहाना हुआ रांध? त ये देखा कैसे एला फेंकत हे, आधा ला, आधा ले मगर रखत हे। और थोड़ा झोर बनाती, सियान आदमी हमन, दांत पूरा झर गे हे। ए दे, अब ए कहाँ खाही? अब एकर तो दांते नी जामत हे। का हो गे, हरहुना लइका ए कहत रहेन, गरहुन हो गे, सरना, हैं? अब एकर अम्मा हो गे हे, होए त हरहुना हो गे हे, हैं? कैसे? हाँ, एकरो दांत अभी आवत हे, डाढ़ा हे। दिखाए ती? हैं? त का चीज तैं हलपियात हस बिना मतलब के बजरंग बली बना डरे एला? कैसे चुकंदर? एती देख तो। हैं? चुकंदर ह संगवारी हो, ए दे चुकंदर खावत हे। पूरा रस ला एहे करके। हैं? कैसे चुकंदर? ए, दद। ऐसे। हाँ, चुकंदर।